सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। झारखंड के पूर्व राज्यपाल द्रौपदी मुर्मू एनडीए के तरफ से राष्ट्रपति पद लेल नामांकन भरलन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बनलन प्रथम प्रस्तावक। महाराष्ट्र में उठापटक अभियो जारी, कार्यकर्ता सभे सड़क पर उतरलन। शिवसेना में बागी के ताकत बढ़ल, चुनाव चिन्ह के लेके भी हो रहा खींचतान। तपन कुमार डेका बनलन खुफिया ब्यूरो प्रमुख। Bharat surface to air missile के कैलक सफल परीक्षण। गुजरात दंगा मामला में तत्कालीन सीएम नरेंद्र मोदी समेत 63 लोग के क्लीन चिट के खिलाफ दायर याचिका खारिज कर देवल गए। औरंगाबाद के लंगुराही पचरुखिया जंगल में सर्च अभियान में भेटायल हथियार के जखीरा। अरवल के पीएनबी बेलखरा शाखा से 12.4 लाख रुपया लुटेरा लूट ले गए। मोतिहारी के सिसवा तेलिया टोला में ठनका गिरे से माए बेटी समेत 3 आदमी के हो गए मौत। रूस यूक्रेन के बीच लड़ाई अभियो जारी है। ब्रिटेन में 4 दशक बाद भेटायल पोलियो के वायरस। अमेरिकी संसद में बंदूक हिंसा पर रोक लगावे के खिलाफ बिल पास कर देवल गए। ब्रिटिश प्रधानमंत्री उपचुनाव में हार के सामना कैलन, उनका 2 सीट पर भेटायल हार। अफगानिस्तान में भूकंप से मरे वाला के संख्या 1150 से बेसी हो गई। बिजली बिल भुगतान न करे वाला गया जिला के 160 गांव के बिजली काट देवल गए। खिजरसराय में अपराधी सभे मुर्गा से लदल पिकअप भान लूट लेलन। नौकरी दिलावे के नाम पर युवा सभे के कैल गेल लाखों के ठगी। ये घटना परैया के है, जहां से एगो युवती के गिरफ्तार भी कैल गेल है। अब कुछ खेल के समाचार। रणजी ट्रॉफी के फाइनल में यश दुबे और शुभम के शतक से मध्य प्रदेश चैंपियन बने के करीब पहुंच गया है। अभ्यास मैच में भारतीय टीम इंग्लैंड के लिस्टर शायर से पछुआ गया। भारतीय महिला टीम वॉलीबॉल में सिंगापुर के 3-0 से हरा दिला। पाकिस्तानी खिलाड़ी आदिल राशिद भारत के सीरीज न खेल पाता, काहे कि वो मक्का मदीना हज करे गलन है। जहां तक मौसम के सवाल है, धूप है, गर्मी है, बदरी है, बाकी जम के पानी न बरस रहा है। गर्मी से बचते, कोरोना से बचे ले मुंह हो नाक पर मास्क लगाते। चले चले अपने सभी के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।